ला ला ला। हो, हो, हो। दर्द भरे हे ये दिल मा, दर्द भरे हे ये दिल मा, मन रो रो गाथे तोर सुरता हा माँ। रहि रहि के आथे, रहि रहि के आथे, रहि रहि के आथे। जिस्म तो होता है, पर जान नहीं होती। बोल राजा रामचंद्र की जय। ओ मेरे राम, राजा राम चंद्र की जय। वेदानाम अर्थ संघाना रसानाम छंद समापी। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। राख ले ना हमरो तैं गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। रख ले ना हमरो तैंला, गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, सबके बिगड़े काज बनइया। रख ले ना हमरो तैंला, गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया। पहली पूजा के अधिकारी हे तोर लला, रिद्धि सिद्धि के वो स्वामी हे तोर लला। पहली पूजा के अधिकारी हे तोर लला, रिद्धि सिद्धि के वो स्वामी हे तोर लला। लड्डू के भोग लगावँव तोला, लड्डू के भोग लगावँव तोला, सुन ले ना हमरो गोहार। गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया, गौर के लाला हे गणराया। शंकर के बेटा पार्वती के तैं लला, तोर महिमा ला गावत हवय गणराजा। शंकर के बेटा पार्वती के तैं लला, तोर महिमा ला गावत हवय गणराजा। राजा। बिनती ला सुन ले गण राजा, अर्जी ला सुन ले गण राजा, सुन ले ना हमरो गोहार। गौरी के लाला, ओ गणराज, गौरी के लाला, ए गणराज, गौरी के लाला, ए गणराज, ला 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 ला, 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 ला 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 ला। हे गणराज, बोल गणेश भगवान की जय, बोल रघुवर राजा राम की जय। लखन श्री राम जी, श्री राम, आवाज देवे भाई। लखन सिया रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सभा में तुलसीदास की जय, उमापति महादेव की जय, ग्राम की देवी देवता की जय, अपने अपने गुरु महाराज की जय, अपने अपने माता पिता की जय, जय बोलने वालों की जय और नहीं बोलने वालों की जय। कर्मभूमि भारत छत्तीसगढ़, राज्य हृदय स्थल में बसे ग्राम भैंसबोड़ की पावन भुइयां में त्रिदिवसीय मानस गान प्रतियोगिता के आयोजन राखे हे। ये आयोजन मा सप्तम पुष्प के रूप में सुने और सुनाए के अवसर दे हो, ओकर लिए समस्त ग्रामवासी मन ला तहे दिल से आभार व्यक्त करत ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी, भक्तिमयी माता मन के श्री चरण मा भाई के कलाई में राखी बंधइया छोटे बेटी, छोटे बहिनी के श्री चरण मा, अध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी, बाहर से आए हुए संगवारी मन के श्री चरण मा, इही संघरा मा नवा गति, नवा दिशा के ओर ले जवइया आज के नौजवान युवक साथी मन ला, और साथ ही साथ कौशल्या भंडार के जतेक सहयोगी भाई बहिनी हे, ओकरो श्री चरण मा, इही संघरा मा हमर आवाज के ध्वनि ला दूर दराज तक ले जवइया माइक वाला ऑपरेटर भाई के श्री चरण मा, और साथ ही साथ, साथ ही साथ सबसे ज्यादा सुंदर सुंदर शब्द बोल के हमर अंगारा वाला भैया ताराचंद साहू, गांव के नाम हे अंगारा, अउ बोली हे कोयल के समान तारा, उद्घोषक महोदय के श्री चरण मा, अउ इही संघरा मा नीड़ छेर के परम विद्वान उच्च आसन पर विराजमान निर्णायक महोदय जी के श्री चरण मा, श्री नील शंकर मानस परिवार, ग्राम कोपेडी, पोस्ट ऑफिस चंडी बाजार, थाना तहसील अभनपुर, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के डहर ले प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम स्वीकार करो। अयोध्या कांड, अयोध्या कांड की यात्रा करना हे दाई। अउ पृष्ठ क्रमांक 427 अउ सोरठा 100, सुनि केवट के बेन, प्रेम लपेटे अटपटे। चितई जानकी लखन तना, इही में चर्चा करबो अयोध्या कांड, है ना? इही में चर्चा करे कि कांड काय, अउ कांड काय, अहू ल बताबो। जीवन एक संग्राम हे, जीवन एक संग्राम हे। त्याग, सेवा, तपस्या, एकरे नाम रामचरित मानस हे। बीत जाथे जीवन के व्यथा, बीत जाथे जीवन के व्यथा। इसने होथे दीदी हो राम कथा, इसने होथे संगवारी हो राम कथा। सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायको फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमारे। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकारे। हनुमत चरित मन आइ के बंदौं सीतरामे। तुलसी रचित रमायणे कोटि कोटि प्रणाम। तुलसीदास के पद कमला बारंबार मनावौं। गुण गावौं श्री राम के हनुमत होहु सहाय। सियावर रामचंद्र की जय। काला बतावों दाई, हमर कर कोई तो ज्ञान बुद्धि नइ हे, तुंहरे मन के दर्शन काती बर, राम कथा मंदाकिनी रूपी गंगा में लहरा ले बर पावन ग्राम भैंसबोड़ में आहन, तर जबो के। कवि न होउँ न चतुर कहाउँ, मति अनुसार राम गुण गाउँ। अतका जन शब्द ला गोसाई जी रख दे हे। हमन कोन खेत के मूला? अयोध्या कांड ला पहले सोचे के बात हे। काबर अयोध्या कांड ला गोसाई जी ये रामचरित मानस के सबसे पहले काय करिस, निर्माण करिस। उही में चर्चा कर रहे हैं। काबर हमला दुनिया जेला अपन मुखारबिंद से बोल दे, उही ला कबो। कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। ये काही नो हे, का हवे? नाम बर सार हे, बाकी जम्मो बेकार हे ये युग में। मैं अरु तोर तय माया, मैं अरु तोर तय माया, अउ दार भात घर में खावा। बस एक हे, अउ कहीं नहीं हे। ये मोर ए, ये तोर ए, ये दाई ए, ये ददा ए, ये बेटी बेटा, बस कुछ नहीं हे, जप नहीं हे, तप नहीं हे, ध्यान नहीं, कुछ नहीं हे। एक राम के नाम में सार हे। तो अयोध्या कांड ला काबर राजा दशरथ घलो निर्माण करे के प्रयास में रहिस हे। ओकर पहली एक ठन देखतन काय अयोध्या कांड में, अयोध्या में मंथरा कोन ए दाई हो? मंथरा कोन ए? राजा बलि के बहिनी ए। कहाँ रथे? पताल लोक में। का रे? सर्प ए। अउ सरस्वती कोन ए किहिस? त स्वर्ग के माया ए। अउ ये केकई ला कोन हरे किहिस? त मृत लोक, त्रेता युग, तीन तिखार महाविचार, तीन तिखार महाविचार, जेकरे घर के बेंदरा निवास, अउ तीन के करे विश्वास। राम चले 14 वर्ष के बनवास। ओकर बाद में का हे? बिच्छू के काटे से, बिच्छू के काटे से रोता है और सर्प के काटे से सोता है और नारी के काटे से काय करथे वो? नारी के काटे से न सोता है, न रोता है, वो सीधा ऊपर हो जाता है। अतका झन दीदी में कोन काटे हो भैया मन ला तो बताओ तो। बिच्छी के डंक नान के मारथे ना, हे दाई, हे ददा, मोला डॉक्टर घर लेगो रे, नहीं तो फुकैया बलाओ रे कथे। एती ले ओती घोंडैया मारथे। महूं ले एक बार होय रहिसे, दू बार हनियार से कल्ला। इहाँ लुंडो, एती जाओ, ओती लुंडो, एती जाओ। अइसे हो गे रहिसे। अउ सर्प काटे ले रोना नलाना नहीं है, न चिल्लाना नहीं है, मात्र आराम करना है। अउ नारी काटे से, नारी काटे से सीधा ऊपर हो जाता है। तो कौन ऊपर हो? राजा दशरथ। राजा दशरथ ला ना केकई काटिस, ऊपर चले गे, तो उही ला काबर राजा दशरथ अयोध्या के निर्माण करना चाहथे, भगवान राम ला राज तिलक दे के। तीसरे में एला निर्माण के कांड कहे, मांगे के कांड कहे, त्यागी के कांड कहे, अउ तपस्वी के कांड कहे, उइरा के कांड कहे। तो जैसे में निर्माण के समय आइस, रानी केकई काय मांगिस? भरत के लिए राज तिलक और राम के लिए 14 वर्ष के बनवास। अउ कोन मांगे हे? राम हा काकर से मांगे हे? केवट से मांगे हे। सुनि केवट के बेन, प्रेम लपेटे अटपटे, बियस करुणा एन चितई, जानकी लखन तना। केवट से डोंगा मांगे हे। अउ कोन मांगे हे? भगवान राम त्रेता युग में राजा बलि से दो पग धरती स्वर्ग ल मांगे, नाप दिस न दोनों कर। अब भरत घलोक मांगे हे। कहाँ? चित्रकूट में गे रिहिस का मांगे बर? का के खड़ऊ हे? कटुआ के, धुन हीरा के, धुन मोती के? हमर करा टाइम नहीं बताय के। काबर एकरो बारे में पढ़ डरे हन, का के बने तेकरो बारे में। तो ये मांगे के कांड घलोक कहे। अब त्यागे के कांड, काबर? जहाँ मोह के जहाँ जन्म होथे, ओ घर ला, ओ नगर ला स्वयं परमात्मा त्याग देथे, 14 वर्ष के लिए बनवास भाग जाथे। एती कोन त्यागथे अपन शरीर ला? त त्यागथे त राजा दशरथ स्वर्ग सिधार जथे, त्यागी देथे प्राण ला, त्यागी के कांड कहे। अउ ओकर बाद में काय आगे? तपस्वी, तपस्वी के कांड घलोक कहे ला। त तपस्वी के कांड एक भगवान राम के बनवास जाय के बाद में ना पूरा दशरथ के स्वर्ग सिधार जाने से अवधपुर के मन टोटल जतेक लइका सिवान बुढ़ा जवान रहिस ना, स्त्री पुरुष नर नारी पूरा अवधपुर के सब दुख के वश हो गे, एक उइरा के वश हो गे हे। अउ सब झन 14 साल तक के तपस्वी करे ला धर देथे। एती नंदीग्राम में कोन ह? भाई भरत ह समाधि लगा करके वो अपन 14 साल तक के जैसे राम रहिथे, ओकर इंतजार में बइठ जथे। अब भरत भाई ह, भरत भाई ल बताओ, ओकर बाद में शत्रुघ्न आगे ना समाधि दूसरा मंजिल में, 14 साल तक के दूसरा मंजिल में लग जथे। सब अवधपुर में एक से एक का हे, का नहीं अब ले कर सका, का नहीं सिंधु समाई, का नहीं पावक जार सका, का नहीं सिंधु समाई। अबला नारी काय नहीं कर सके। एक कलयुग में घलोक अड़बड़ सब कुछ कर सकथे, लेकिन एक चीज नहीं कर सके, ओला नहीं बताओ। आओ एक प्यारा से भजन, ओकर बाद राम कथा से जोड़े के प्रयास करथन। सियावर रामचंद्र की जय। हो मेरे राम, राघव रामचंद्र की जय। संगी गाँव ले तैं हरि के गीत, जिनगी हा उबर जाही रे। संगी आना तैं मन ला लगा ले, तर जाही तन हा। भैया आना तैं मन ला लगा ले, तर जाही तन हा, तर जाही तन हा। सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, मोह माया ला भुला के हरे राम गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, मोह माया ला भुला के हरि राम गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। माया नगरिया हवय, जिनगी चार दिनिया हवय, अब तो तैं ध्यान धर ले रे। राम नाम सार हवय, जिनगी उबार हवय, अब तो तैं राम गा ले रे। माया नगरिया हवय, जिनगी चार दिनिया हवय, अब तो तैं ध्यान धर ले रे। राम नाम सार हवय, जिनगी उबार हवय, अब तो तैं राम गा ले रे। सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, मोह माया ला भुला के हरे राम गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। राम के लगन लगा ले, राम से प्रीत लगा ले, हो जाही बेड़ा पार। दिल मा अरमान जगा ले, मन मा प्रभु राम बसा ले, हो ले जाबे पार। राम से लगन लगा ले, राम से प्रीत लगा ले, हो जाही बेड़ा पार। दिल मा अरमान जगा ले, मन मा प्रभु राम बसा ले, हो ले जाबे पार। सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, सुन ले संगवारी, सुन ले मोर भाई, मोह माया ला भुला के हरे राम गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर रे भैया, राम नाम तैं गा ले रे। के सवर जाही जिनगी हा तोर, राम नाम तैं गा ले रे। बोल रघुवर राजा राम की। कइसे दीदी मन ला नींद लागत तइसे लगथे? हमन ला 2 दिन होगे आज हो। एके दिन में तुमन ला नींद लागे? चलो ठीक, कोई बात नहीं है। जतका झन बइठे हो ना, ततका झन एक जगह सकला जाओ, एके जगह मस्त। ओकर, ओकर, ओकर बइठे तेकर ले। आता है अति आनंद, आता है अति आनंद भगवान के भक्ति में। कोई तन मन को रंग लो रे मनवा, राम के भक्ति में, राम के भक्ति में। निकलेगा जहर, निकलेगा जहर पहले, नहीं देख के घबराना, नहीं धीरज खो जाना, नहीं देख के डर जाना। कहे संत आखिर में मिलेगा अमृत, कहे संत आखिर में मिलेगा अमृत, झूमेगा पी करके हरि नाम की मस्ती में, हरि नाम की मस्ती में, हरि नाम की मस्ती में। सियावर रामचंद्र की जय। दाई हो, अगर अब मनन करथन, काबर भगवान राम 14 साल के वनवास निकल गे, ओती दशरथ के मरण हो गे। अगर ये 14 साल के वनवास ले ये वरदान ला नहीं मांगतिस ना, अगर कैकेयी ये वरदान ला नहीं मांगतिस, ये रामचरित मानस के रचना नहीं होतिस। अउ राम के वनवास नहीं होतिस, सीता के हरण नहीं होतिस, साधु संत तुंहर हमर अउ राक्षस मन के उद्धार नहीं होतिस। सीता के हरण नहीं होतिस, रावण के कहाँ मरण होतिस? राम ह त राजा बन के अयोध्या में रहि जातिस त कहाँ ले उद्धार होतिस? काबर? क्या विधाता लिख दिया छठी रात के अंग, राई घटे ना तीर बहरे, रह रे जीव निसंग। विधाता पहली से भगवान राम के भाग में 14 वर्ष के वनवास लिख दे रहिस हे। अउ एमे काबर एक ठन मंथन करथन, हमन कैकेयी ला सब गारी देथन, सब गलती बनाथन। कैकेयी हमर मन के लिए नेक काम करे हे दाई। काबर इही ह परशुराम अवतार में सतयुग में अपन ओकर माता के नाम रेणुका रथे, काकर? परशुराम के। ओकर पिता के नाम जगदमनी ऋषि रथे। तब परशुराम के चार झन भाई रथे, परशुराम करके पांच भाई। इसलिए एक बार आश्रम से गुजरत रहिथे त ओला कोन ला? रेणुका ला काम के वश हो जथे, मोह हो जथे। त जगदमनी ऋषि ह ध्यान से कथे, मन में विचार करथे, ये काम के वश हो गे, एला रखना उचित नहीं है। त अपन चारों पुत्र ला कथे, अरे बेटा, जा रे, तुमन तोर माँ के सर ला धड़ से अलग उड़ा दो कथे, अलग मार दे बेटा, परसा से कथे। चारों बेटा कइसे अपन महतारी ल मार दी, मार दी अपन महतारी ल। अब मारत भाई, अभी घलोक मारत, काबर नहीं मारही? वो मन चारों भाई अपन पिता के आज्ञा के पालन नहीं करे। परशुराम पछवारे थे, आथे परशुराम हा कंडील फरसा ला धर के। तब कथे, बेटा परशुराम, मोर काम करे बेटा तेहा। ठीक है पिताजी, कर दूं, का आज्ञा देथस बोल ना तेहा। एमे का बड़ा भारी बात है, तेमे सुना ना भाई, ते आज्ञा दे, वो काम ला करने में मोला 2 मिनट नहीं लागे कथे। अच्छा ठीक है, 2 मिनट नहीं लागे तो चल ठीक है, मैं आज्ञा देता हूँ बेटा, तोर चारों झन भाई के सिर ला अलग धड़ से निकाल दे। अपन पिता के आज्ञा के पालन करथे, धड़ से निकाल देथे सिर ला। अउ कथे, बेटा, तोर माँ तो बाँचे, तोर माँ के सिर ला घलो निकाल दे। ठीक हे पिताजी, ते कहत हस, ओकर गर्दन ला पूरा ले लेथों। चारों झन के गर्दन ला पूरा मार देथे। ओतका मारा ले परशुराम ला का दुख नइ लगिस होही। अलग-अलग करे के बाद में परशुराम बिक्कट रोथे दाई, मैया, मोर पिता के बात ला मान के दाई, आज तोला बकरा हलाल कर देंव मैया, आज तोला एक पिता के बात ला मान के ये फरसा से दाई तोर गला ला अलग-अलग, मोर भाई मन के गला ला अलग-अलग। त कथे, पिताजी, मैं तोर आज्ञा के पालन ला करे हों, अब जो मैं बोलत हों, वो बात ला महूं, मोरो बात ला स्वीकार कर। जैसे मोर भाई मन ला मारे हों, मोर महतारी ला मारे हों, उसने इकर मन के सिर हा पूर्ण जुड़ जाए, जीवित हो जाए, ऐसे कथे। ठीक हे बेटा, ते तो मोर आज्ञा के पालन ला कर दे। फिर ध्यान से देखथे, मनन करथे, त ठीक हे, इकर मन के जो मोह रिहिस हे, वो कट गे, अउ असली हा बच गे। तब कथे अपन महतारी ला, मैया, अड़बड़ दुख दे हंव दाई। जब त्रेता युग में राजा दशरथ अउ कैकेयी कौशल्या, सुमित्रा, जब राजा दशरथ त्रेता युग में कौशल्या अउ कौशल्या के गर्भ से पैदा होहूं दाई, त मोला 14 वर्ष के बनवास देबे कहिके केहे रहिथे दाई, त उही कैकेयी हे आज भरत ले राज तिलक मांगिस, अउ भगवान राम ला 14 वर्ष। अउ गे हे सुमंत महाराज ह छोड़े बर। ओला कथे सुमंत ला, हे सुमंत, ते छोड़बे झन, दू चार दिन ते घुमा के ला लेबे कथे। अउ निषाद राज गुहा घलोक रथे, निषाद राज गुहा केवट हे, ते का हरे? सुनि केवट के बेन प्रेम लपेटे अटपटे, बिहँसि करुणा एन चितहि जानकी लखन तन। इही चर्चा करत हे ना। निषाद राज गुहा केवट हे, साधारण केवट हे, ते काय? काबर अभी परमात्मा के लिए एक ठन डोंगा हे। निषाद राज गुहा हा दाई, उहा बहुत बड़े चक्रवर्ती राजा हे। अउ ये केवट हा एक साधारण बनी भूती करने वाला हे। ये केवट कर गे बनी भूती करथे, ते केवट कर भगवान बार बार अर्जी करत हे, निहोरा करत हे। अउ निषाद राज गुहा दाई कसम खा लिस, हे भगवान, तोला 14 वर्ष तक बनवास होही, 14 साल तक के जैसे ते रबे उसने मैं रहूं। अउ जब तक तेहा अयोध्या नइ आबे तब तक मोर नेत्र ला, मोर आँखी ला बंद करके रहूं कहि। ये संकल्प ले रथे निषाद राज गुहा में, ये क्षमता हे दाई, राम में ये शक्ति हे। हरि अनंत हरि कथा अनंत कहई, कहई सुनही बहु विधि सब संता। जा पर कृपा राम के होई का, ता पर कृपा करे सब कोई। जैसे राम के कृपा होथे उसने। जे राम ह आज नर लीला करत हे। कहत हे घेरी बेरी, अउ गंगा के तीर में पहुंच गे हे। रथ हाँकियो, हाय राम तन हेरि हेरि हियहि नाही। देखि विषाद उषाद बस धुनहि सीस पछताही। एमे सुमंत ह रथ हाँकत हे। अउ हाँकिस त भगवान राम के ओर का देख के घेरी बेरी एक रथ हाँकियो हाय राम तन हेरि हेरि हियहि नाही। एक राम के बिछड़े से देख ले, लेगत में। अतना सिर पिटत हे, इतना दुख होवत हे। अब एक उदाहरण के लिए दाई, हमर बेटी मन के शादी ला करथन, हमर बेटी के जहाँ विदाई ला करथन, माँ बाप के आंसू कतका भर जथे, कतका दुख लगथे, ओतका पाल पोस के बड़े करे रथन, अउ टुमुक ले एक के बार के टूटन हो जथे। उसने टाइप के आज एक राम के बिछोड़ने से पशु ह हेरी हेरी ही नाही, बार बार देखत हे, लौट लौट के देखे, सिर ला पीटत हे, धुनत हे। हे प्रभु, तोर से आज मैं बिछड़ गए हूँ। ऐसे कहत हे, पछतावत हे, वो तो सुमन जी व्याकुल हो। ओकर कहत हे, मांगि नाव न केवट जाना, कहे तुम्हार मरहूँ मैं जाना। केवट से परमात्मा डोंगा मांगत हे, हे केवट, हमला गंगा से पार जाना हे, तोर डोंगा ला जल्दी ला ले। अउ कहत हे, कही तुम्हार मरहूँ मैं जाना। देखा तो कतका बड़े प्रश्न करे हे केवट हा। अउ ओकर बाद में काय के चरण कमल रज कहु, ये बात करे, चरण कमल रज कहु सब कही, अमानुष करन मोरी कछु अहै। एक लाइन में केवट बोल देथे। काबर? गौतम नारी श्राप सा उपल दे धर दीस, चरण कमल रज चाहत, कृपा करहो रघुवीर। ये बात हे दाई, काबर? तोर पाँव के धूल में अतका जादू हे, अतका शक्ति हे। एक पत्थर में तोर धूल में, एक पत्थर तोर धूल में स्त्री बन सकथे, ते मोर कठवा के नाव काय चीज नहीं बन जाही। वो तो कोनो ऋषि के, कोनो मुनि के, अउ काकरो स्त्री बन के भाग गए होही, तब मैं कैसे करूं? एकरे द्वारा मैं मोर परिवार के पालन पोषण करथों, बनी मजदूरी करथों का। ये केवट हे। काबर? ददा काय बूता करे? ये मुनि के स्त्री हो जाए, मैं काय बूता करूं? मैं खाली ठन ठन गोपाल हाथ ला हलात बर जाहूं का? दाई हो, काबर? केवट, सुनि केवट के बेन, प्रेम लपेटे अटपटे, बियस करुण एन चितई जानकी लखन तना। रामचरित मानस में प्रेम कथे ते पांच प्रकार के प्रेम बताय हे। बंदौं अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पदा। बिछरत दीन दयाल, प्रिय तनु तृण इव पर हरई। ये सत्य प्रेम। अउ ये केवट अटपटा प्रेम, केवट के प्रेम। ओकर बाद में मारीच ला अभंगा प्रेम बताय हे। अउ माता सीता ला का प्रेम बताय हे? सत्य प्रेम। अउ हनुमंत लाल ला कहे हे त निर्भरा प्रेम बताय हे। अउ एक प्रेम अउ छिपे हे अलग से। कोन हे वह? सबरी, जेकर मन में सब्र हे, जेकर मन सक्षक ले उज्जर हे, ओकर मन में कपट, ईर्ष्या, द्वेष कुछ नहीं हे। सक्षक ले धोए निमारे बरोबर साधु के समान साफ हे, ओइला सबरी कहे। ओह तुरी प्रेम ला पाए दाई। आवो, एक प्यारा से भजन, ओकर बाद राम कथा जोड़े से प्रयास करथन। लखन सिया रामचंद्र की जय। ओ सियावर राजा राम मेरे राम, जय जय राम की जय। धरती भुवन मा चमके गगन मा, जब तक सूरज चंदा रहे अमर, तोर नाम ह तुलसी लिखे रमायन गंगा। गंगा हे गंगा हे गंगा हे गंगा हे गंगा हे। धरती भुवन मा, चमके गगन मा, धरती भुवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा रहे अमर, तोर नाम ह तुलसी लिखे रमायन गंगा। गंगा हे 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 गंगा हे। ये जिनगी मा सत हे उजागर, प्रभु के माया मा भटकत हे काबर। हो ये जिनगी मा सत हे उजागर, प्रभु के माया मा भटकत हे काबर। झन तैं भुलाबे प्रभु नाम ला, झन तैं भुलाबे प्रभु नाम ला, रखबे प्रभु म श्रद्धा। रहे अमर तोर नाम ह तुलसी लिखे रमायन गंगा। गंगा हे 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 गंगा हे। स्वर्ग ले सुंदर लागे चारों धाम जी, धन्य हे भारत के भुइयां, इहाँ सीताराम जी। हो स्वर्ग ले सुंदर लागे चारों धाम जी, धन हे भरत के भुइयां, इहाँ सीता राम जी। इही राम नाम मन मा बसा ले, इही नाम ला मन मा बसा ले, रखबे प्रभु म श्रद्धा, रहे अमर तोर नाम ह तुलसी, लिखे रामायण रंगा। गंगा हे, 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 गंगा हे। बोल रघुवर राजा राम की जय। लखन सिया रामचंद्र की जय। कैसे चुपचाप बैठे हो जी भैया मन घलोक? अब दाई मन के जाए के टाइम होगे, बिचारी मन कतक रात में रही, है नहीं? कैसे चुपचाप बैठे हो अपन अपन ले? ऐ, तुमन ला समझ नहीं है, तुमन ला एको कना समझ नहीं है ना? अभी तुमन कहीं की निंदा नहीं कर सकत हो, तो कहाँ ले तुमन ला पता लगा है? पाछू में निंदा करे बर जानथो, है? शिव गुरु के निंदा करे, शिव गुरु के निंदा करे, मेचका जनम ला पाए अउ तरिया के पानी में डूब के तेहा टरर टरर नरियाए, टरर टरर नरियाए। बाबू, तुमन टरर टरर नरियाए बर बर हो, हमर दाई दीदी अतका, हमर बेटा अतका झन नहीं हो। अभी एक झन हमर भाई सुंदर नाचत रहिस, बोल जय बोलाओ कस के, हमर नाम से नहीं, भगवान राम के जयकारा। हाँ, ये बात होइस ना। ऐ, माता पिता गुरु के निंदा करे, माता पिता गुरु के निंदा करे, घुघुआ जनम ला पाए, अंधियारी रात में पेड़ में बैठ के घुघु घू, घुघु घू कहि के नरियाए। अतका ला समझ गेव, तहन राम ला पा ले। सियावर रामचंद्र की जय। ये बात होइस ना, ओतका बेर में अब भी आवाज आवत हे। हमर गायक महोदय ओतका सुंदर सुंदर भजन सुनाइस, एको कना जाने वाला, एकरो नंबर आने वाला हे। दाई केवट कहत हे, हे राम, हे प्रभु, जब तक तोर पाँव ला नइ धोवाबे, तोर चरण ला पखारा नइ देबे, तब तक के तोला ये डोंगा ले, डोंगा में नइ चढ़ावं, ये गंगा ले पार नइ नहकावं, अइसे कहत हे। चाहे पद कमल धोई चढ़ाय नाव न नाथ उतारहि चाहो मोहि राम राउरि आन दसरथ सपथ सब साँची कहो। बरु तीर मारिहु लखन पै जब लगि न पाय पखारेहु, तब लगि न तुलसीदास नाथ कृपाल पार उतारेहु। अब देख लो, हे प्रभु, हे राम, मैं तोर चरण कमल ला धो के सुंदर ए नाव में चढ़ा लूं। अउ तोला उतराई नी मांगनव, ए पार ले ओ पार लेगहूं तेकर बनी नी मांगव, फ्री फंड में तोला लेग जाहूं कथे। हे राम, मोला तोर बात के इंतजार हे, काबर तोर मुंह ला मैं जोहत हंव, कतके बेर मोर प्रभु कही, कतके बेर तोर पांव ला, तोर चरण ला पखार लूं। चाहे तोर ददा कसम हे, चाहे लक्ष्मण मोला तीर झन मार दे कथे, यहू शब्द रखे। अइसे कथे, जब तक मैं तोर पांव ला नी पखारूं, तब तक मैं चुपचाप रहूं। अइसे कथे, सुनि केवट के बेन, प्रेम लपेटे अष्ट। बियसि करुण अयन चितहि जानकि लखन तना। काबर केवट के प्रेम में लपेटे हुए वचन ला, अटपट प्रेम ला सुन करके, ओकर वाणी ला सुन करके भगवान रामचंद्र जी माता जानकी और लक्ष्मण जी की ओर देख करके हंसत हे। काबर हमर पादा चूक गे, दार भात चूक गे, सुंदर एक प्यारा से भजन, ओकर बाद धर्म मन से सादर विदाई। सियावर रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय, बोल हनुमंत लाल महाराज की जय। हे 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 हे। ला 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 ला। हे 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 हे। ला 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 ला। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति, हृदय मा समाए राम। राम तोर भक्ति, हृदय मा समाए राम। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। श्याम सलोना रूप हीरा हो, मन ला मोहे मोर। श्याम सलोना रूप हीरा हो, मन ला मोहे मोर। कइसे बतावंव मैं हर रामा, हो गेंव मैं हा तोर। कइसे बतावंव मैं हर रामा, हो गेंव मैं हा तोर। हो, श्याम सलोना रूप हीरा हो, मन ला मोहे मोर। श्याम सलोना रूप हीरा हो, मन ला मोहे मोर। कइसे बतावंव मैं हर रामा, हो गेंव मैं हा तोर। कइसे बतावंव मैं हर रामा, हो गेंव मैं हा तोर। मिले हवय सतसंग, मिले हवय सतसंग, मिले हवय सतसंग, तैं हा डुबकी लगा ले ना। मिले हवय सतसंग, तैं हा डुबकी लगा ले ना। अंतिम बार हे, अब सबो से निवेदन, जतेक झन बाचे हो, दोनों हाथ उठा के ताली के साथ कहिबो का, मन गुनगुनाए ना, मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए ना। मन गुनगुनाए ना, राम तन झूम जाए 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 ना। मन गुनगुनाए ना। रामा तन झूम जाए ना। बोल रघुवर राजा राम की जय। बोले रामभद्र भगवान की। सब झन तो झर गे हे भैया, कइसे करबो, है नहीं? चलिए, बहुत बढ़िया।